असा के वहाबी ताना हदा हन तव्हां कबर परस्त आहियो, कबरुनि जी पूजा कंदा हो। खुदा जो कसम आ असा कबर परस्त न आहियूं, असा अल्लाह जी परस्तश कंदा आहियूं। कंहिंजा परस्तार आहियो, कंहिंजी पूजा कंदा आहियो, अल्लाह जी। पर हाओ असा कबरुनि ते वञूं हा त पंहिंजे बंगलनि में कबरूं ठाहे छॾियूं हा, ओताकुनि में ठाहे छॾियूं हा, घरनि में ठाहे छॾियूं हा, हर को मुकाम में पिया वञूं हा। न असा हर कबर ते न वेंदा आहियूं। अगरचे शरीयत में कबर में वञण ते का इजाज़त मनो कान्हे का, पर असा उन कबर जो सलाम कंदा हो जंहिं कबर में अल्लाह जे नूर जी लाट हूंदी आहे, जै सारी जिंदगी वेही भी खल्क खुदा के नूर इलाही जी रोशनी ॾिनी। वफात खां बाद में भी खुदा जे वलीअ जो फैज़ हूंदो आहे, क़यामत ताईं खुदा जे वलीअनि जो फैज़ रहंदो आहे। ओ असांखे ताना न हण तव्हां कबर परस्त आहियो, तू असांखे कबर परस्त न चइजा, असां कबर जी पूजा न कंदा आहियूं। जे तू असांखे कबर परस्त चवंदे त असां तोखे वरी गोर पट चवंदासीं। गोर पट सम्झो था, हिकिड़ो जानवर थींदो आहे, माण्हू पूरे वञो राति जो कबरूं खोटे लाशा कढी वेंदो आहे, उनके चइबो आहे गोर पट, माना कबरुनि खे पटींदड़। गोर चइबो आहे फारसी में कबर खे, पट माना पटींदड़, ख़त्म कंदड़। जेकॾहिं तो असांखे कबर परस्त थो सॾी त असां तोखे गोर परस्त न चओ, तोखे गोर पट चवंदासीं, गोर पट चवंदासीं। तू कबरुनि जो दुश्मन न थी, खुदा पाक जो कसम आहे कबरुनि जो वॾो मक़ाम आहे। हज़रत अल्लामा मोहम्मद इस्माइल हक़ी चओ सुभान अल्लाह, ॾाढे चओ सुभान अल्लाह। साहिबे तफसीर रूहुल बयान, वॾो जय्यद आलिमा, हनफी आलिमा, आशिक़े रसूल आलिमा। खुदा जो कसम आहे, हो देवबंद, हो ठेड़ी, हो अमरोट, ये वहाबी, ये जेतिरा भी पाकिस्तान सिंध में वहाबन जा मरकज हन, ये सब हिकिड़े पासे थी वञनि। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो त मोहम्मद इस्माइल हक़ी जे जुती जे बराबर भी न आहिनि। वॾो आशिक़े रसूल हो। उन हिकड़ी हदीस पाक आंदी आहे, सुहिणे नबी करीम जी पंहिंजे तफसीर रूहुल बयान में फरमाए थो, इज़ा तहय्यरतुम फिल उमूर फस्तईनू मिन अहलिल क़ुबूर। अल्लामा इस्माइल हक़ी रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था त जेकॾहिं तव्हां कंहिं परेशानीअ में मुसीबत में मुब्तला थी वञो त पोइ अवां तव्हांजी मुसीबत तॾहिं हल थींदी जो कंहिं अल्लाह पाक जे कामिल सालिह बाने जे कबर ते वञी वसीलो वठी रब खां दुआ घुरण, साहिब कबर जे करे तुंहिंजी मुसीबत टरी वेंदी। पढ़नि कोन था, हे रुगो ईअं ॾाढ़नि ते ज़ोर आहे, पटकिन ते ज़ोर आहे, टिकण ते ज़ोर आहे, मुछुनि कून ते ज़ोर आहे। ॾिसंदो परे खां बेड़ा जहिड़ा जुनैद बगदादी जा ॾोहिटा पिया अचनि।